छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल ह पूरा प्रदेश भर म बूढ़ा देव यात्रा ल लेके भ्रमण करत हे। इही दौरान आज उंखर आगमन खरोरा म होइस। ये बेरा खरोरा खड़ के सेनानी मन उंखर जोरदार स्वागत करिन अउ खरोरा के रेस्ट हाउस म बइठ के चर्चा के क्रम जारी होइस। बता दन कि बूढ़ा देव यात्रा के दूसर चरण म ये बार कांसादान महादान के अभियान लगातार जारी हे। ये बइठका के दौरान प्रदेश अध्यक्ष अमित बघेल ह सेनानी मन म जोश भरिन अउ कहिन कि बूढ़ा देव यात्रा के बाद हमर प्रदेश म छत्तीसगढ़ियावाद के स्थापना निश्चित हे। पूरा प्रदेश एक प्रियंकर होना चाहिए। ये बइठका के दौरान खरोरा खड़ के सब्बो सेनानी मन के संगे संग छत्तीसगढ़िया क्रांति सेना खरोरा खड़ के उपाध्यक्ष प्रियंकर सेन अउ महामंत्री डॉक्टर रामशरण साहू उपस्थित रहिन। ये बैठक म सेनानी मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष अमित बघेल ह अपन पूरा निष्ठा के संग छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे के आह्वान करिन। उन कहिन कि हमर कुल अउ मूल म हमर बूढ़ा देव विराजित हे अउ ओकर आशीर्वाद ले बूढ़ा देव के मूर्ति बूढ़ा तरिया म स्थापित करबो। समय निकाल के जी। बाहर में खींच ले, हाँ? बाहर में, बाहर में। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय।